स्वस्थै स्मृतावदे शुभांदरासि ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णदस्त्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेद ममावः गारत्यलक्ष्मयहारिणिकात्मदन्या सर्वोपकारकरणाय सदा चिरस्ता श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्मी नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद दुर्गे स्मृता हरसि भेदमशेषदन्तो स्वस्थै स्मृता मदवदेव शुभां ददासि तां महावहगातवेदो लक्ष्मी मनभगामिनी यस्यां हिरण्यं विन्ते लङ्कामश्वं पुरुषानहं दारिद्र्यदुःखभयान्निगात्तदन्या सर्वोपकारकरणाय सदा प्रसिद्धा श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद दुर्गे स्मृता हरसभेदमशेषदन्तो स्वस्थै स्मृता मदवदेव शुभां ददासि ओम अश्वपूर्वामरथमध्यां हस्तकालप्रबोधिनीं श्रियं देवी ममक्मये श्रीर्मा देवी विशदा दारिद्र्यदुःखभयान्निगात्तदन्या सर्वोपकारकरणाय सदा प्रसिद्धा श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद दुर्गे स्मृता हरसि भेदमशेषदन्तो स्वस्थै स्मृता मदवदेव शुभां ददासि कांसोस्मितां हिरण्यप्राणानामात्रां ददन्तीं दुःखां तत्पदन्तीं पद्मे स्थितां मत्वर्णां त्वामिह वक्परेश्रियं दारिद्र्यदुःखभयहारिणिगात्तदन्या सर्वोपकारकरणाय सदा प्रसिद्धा श्रीं ह्रीं श्रीं कम ॐ महालक्ष्म्यै नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद दुर्गे स्मृता हरसभेदमशेषदन्तो स्वस्थै स्मृता मदवदेव शुभां ददासि ओम चन्द्रां प्रभासां यशसा दुरन्तीं श्रियं लोके देवदत्तावतारां तां पद्मनेवीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे दारिद्र्यदुःखभयहारिणिगात्तदन्या सर्वोपकारकरणाय सदा प्रसिद्धा श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद ओम दुर्गे स्मृता हरसि भेदमशेषदन्तो स्वस्थै स्मृता मदवदेव शुभां ददासि ओम आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तववृक्षोऽथबिल्वः तस्य फलानि तपसानन्दमायान्तराजाष्टवाक्या अलक्ष्मीः ओम दारिद्र्यदुःखभयहारिणिगात्तदन्या सर्वोपकारकरणाय सदा प्रसिद्धा श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद दुर्गे स्मृता हरसभेदमशेषदन्तो स्वस्थै स्मृता मदवदेव शुभां ददासि उपैतु मां देवसखकीर्तिश्रवणिना सह प्रादुर्भूतोऽस्मिन्नाश्रयेऽस्मिन् कीर्तिवर्धं ददातु मे दारिद्र्यदुःखभयहारिणिकात्मदन्या सर्वोपकारकरणाय सदा प्रसिद्धा श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद ओम दुर्गे स्मृता हरसि भेदमशेषदन्तो स्वस्थै स्मृता मदवदेव शुभां ददासि ओम क्षुद्रवासाबलां ज्येष्ठां लक्ष्मीर्नाशकान्त्यहम् अभूत्यवसवृद्धिञ्च सर्वां निर्मलमे गृहात् ओम दारिद्र्यदुःखभयहारिणिगात्तदन्या सर्वोपकारकरणाय सदा प्रसिद्धा श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद दुर्गे स्मृता हरसि भेदमशेषदन्तो स्वस्थै स्मृता मदवदेव शुभां ददासि गन्धद्वारान्तरादर्शां नित्यमुष्टाङ्गरीषिणीम् ईश्वरेयो सर्वभूतानां तामिह वक्मये श्रियं दारिद्र्यदुःखभयहारिणिगात्मदन्या सर्वोपकारकरणाय सदा प्रसिद्धा श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद ओम दुर्गे स्मृता हरसि भेदमशेषदन्तो स्वस्थै स्मृता मदवदेव शुभां ददासि ओम मनसः काममागोरिं वाचः सत्यमशीमहि पशूनागो रूपमन्नस्य परिश्रीश्रजतां यशः दारिद्र्यदुःखभयहारिणिगात्तदन्या सर्वोपकारकरणाय सदा प्रसिद्धा श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये
वासगते कुले मातरं पद्ममालिनी दारिद्र्य दुःख भयहारिणि कात्मजन्या सर्वोपकारकरणाय सदा प्रचित्ता श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाभगे प्रसीद प्रसीद ॐ दुर्गे स्पृधा हरति भेदमशेषदन्तो स्वस्थैः स्पृधा मतिमति वसुधां ददासि ॐ आपस्रदन्तु स्निग्धानि चिक्लेतवसमे गृहे निजदेवीं मातरं श्रियं वासय मे कुले ॐ दारिद्र्य दुःख भयहारिणि कात्मजन्या सर्वोपकारकरणाय सदा प्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद दुर्गे स्मृता हरसभेदिवसे जगन्तो स्वस्थै स्मृता मतिमदेव शुभां ददासि आर्द्रां पुष्करिणीं पुष्ट्यं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः दारिद्र्य दुःख भयहारिणि कात्मजन्या सर्वोपकारकरणाय सदा प्रचित्ता श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद दुर्गे स्पृधा हरसि भेदिमशेषदन्तो स्वस्थैः स्पृधा मतिमतिः शुभां ददासि ॐ आर्द्राय यष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः दारिद्र्य दुःख भयहारिणि कात्मजन्या सर्वोपकारकरणाय सदा प्रचित्ता श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद दुर्गे स्मृता हरसि भेदमशेषदन्तो स्वस्थैः स्मृता मतिमदेव शुभां ददासि तां महावहनादवेदो लक्ष्मीमनपगामिनी यस्यां हिरण्यं प्रभूगङ्गावोदाश्वान् विन्देयं पुरुषानहम् दारिद्र्य दुःख भयहारिणि कात्मजन्या सर्वोपकारकरणाय सदा प्रचित्ता श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद दुर्गे स्पृधा हरसि भेदिमशेषदन्तो स्वस्थैः स्पृधा मतिमतीव शुभां ददासि ॐ महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् दारिद्र्य दुःख भयहारिणि कात्मजन्या सर्वोपकारकरणाय सदा प्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये